जल्दी आसुनु खा ना मत पचार ना कि जहाँ आसे मुझे पारिनी बर्तमान तू शीघ्र आ ड्रेसटा बदल देकी आसबू है ड्रेसटा बदल दे सजबाज हो पूरा फेर ड्रेस बदल कौन खाई पकेलु नाई लाई नाई अरे अल्प टिके कौन खाई देकी जाऊँ से मैंने अपेक्षा करते ना कौन आ भोक हो जापार टे पर खाइले हेनी अच्छा से थाऊ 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 खाइले तो एत कौन अरे आ 5 मिनट पर आसिक तू खाइबू है तो किसी किए कहबेनि आसे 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 कहबी कौन तू गले देखबुनु अरे ये नुह एटा गोटे से देखदेली ना बाटर पड़ा बोलिकी ये भी नुह तो सांग बा 5-6 जन आसुँच देखुन आगू को चले खाली एट देखिकी तू खाली बावला होजु हे बा देखुनु देखे no, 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 no.